गामेती आए हुए महाराज मंडळी, हमारे विठ्ठल महाराज, सुभाष महाराज, मधुकर महाराज, सुखदेव महाराज, हिम्मत महाराज, महेश महाराज, भीमराव महाराज, हमारे भाई, भाई, तुका वातेन वटाय। तो हमारे सोमेश्वरराव महाराज आणि बालू महाराज, भाऊ तांडा, काही रेगे बी है। हेलो। तो से आता आताणी शेर दिदी भजन आपण से बोलाय। प्यारे भाइयों, हमारे भीमराव महाराज जी बोले वाळो छ। Hello, hello. तो प्यारे भाइयों, तम से सांभळ मेले वियो, सांभळ मेले छो। हेलो। ये गामेमा कमीत कमी 40 ते 50 वर्षेती आऊं छूं म प्रेमदास बापू लार। आणि तम से ओळखो छो, आपण से एकमेकेर जिव्हाळा माई, एकमेकेर प्रेम, ई प्रेम मनक्यान खिचन लावच। असे तरेर फोन आयो आणि आनो कार्यक्रम छ हमारे हिम्मत, तो ठीक छ मको आऊं छूं। मंडळ मको तो हम छा के लागो, तो ठीक छ। एक हमारे ढोलकी वादकेन लेताणी आपणे आता म उपस्थित वेगो। प्यारे भाइयों, काई म काई तमेन ब्रह्मज्ञान केवाळो छूं काई, भगवानेन हेट वताणी तमेन वतायवाळो छूं काई, काई छेनी। वसो काई रेनी। भगवानेर नामे मावडी मोठ शक्ती छ। अब भगवान छ कसे को ओन कोई कोनी दिटे। जो हवा पकडायनी, जो पाणी पाणी भेळो, पाणी आपणोच करन आपण ओळखानी, असे तरेर ई जीवनेर प्रक्रिया भगवान घडा मेलोच। उसे ओरे हातेम रकाड मेलोच। असे तरेर बापू चलो गो। हवाल हमारे महेश के, केंद काय काही, गटार गंगेशी मिळाली तोही गंगाजळ झाली। खाळ्यारो पाणी, नंदीरो पाणी, रुंगळीरो पाणी समुद्रेम भळ जावच। पण जर आपण जर के हमार रुंगळीर पाणी हमार रामायण काढ करन निकळेनी। जो हवार हवाम पाच तत्वेर विय वाटप, बुडबुडा हवारो स्वरूप, पंचात्रेम प्रेम पुकार रे, भटकन वेरो तो बेजार। संत एक जाग केना के, याच देही याच डोळा, पहा मुक्तीचा सोहळा। से आतच छ। कारण गुरुवर्य प्रेमदासजी बाबा एके भजने माई कतो, आयो रे पामणिया, जारो रे पामणिया, पामणिया, आतच भरावच हाट। से आतच छ। आणि अब उचेर वात जो छ, पछ आपण न देखे हुई वात, जेन आपण दिटे कोनी, पछ ऊ वातेन आपण खर कु समज्या? आपण खात्री छ काई? जो शास्त्र परिचिती, गुरु परिचिती आणि आत्म परिचिती, ये तिन्ही वातेर जर के, तो ई आंबार झाड छ, तो वात सिद्धांत छ। तो शास्त्र केगे, म शास्त्रेर विरोध कोनी बोलरो, परंतु खर वात रस्ता तमेन वतारू छूं। तो प्यारे भाइयों, भजन तो अनेक से रंगेर वेगे। एक काळ असो र, लाखेती लोक बेस जाव, भजन सांभळ आणि भजने माईती उठन जाते ते कोनी। भजने आवगे, आणो तो कोनी समजा, पण आवगे कदाचित तो भजने माईती उठन न जाणो। पछ कुणसे योनीम जावच करन कचवू म काई कोनी। तो प्यारे सज्जनो, मारी याडी भेन बेटी छ आणि पुरुष मंडळी बेटी छ, बेटे छ, तो भगवानेन प्रार्थना करू छूं, ए परमेश्वरा, सद्बुद्धी द, सद्विचार द, आचे विचारेर प्रेरणा द। आणि हमारे लक्ष्मण बापू, लक्ष्मण टीकाराम जाधव, ए बापून जाताणी आज 13 दन वेगे आणि ओ भगवानेन प्रार्थना करू छूं आणि भजनेन सुरुवात करू छूं। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव मा, हाते माई लगी देवी रे, उभो नंदी रे बीच मा। पुरुषेर बणायो स्त्री रे। भर मुठी खादो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी सेवा बणो अमर। सेवालाल महाराज, रामराव बापू की, सामर्थ दादा की, गुरुवर्य प्रेमदास बाबा की। तो नाक मारू सगुणा मावे। तो नाक मारू सगुणा। मातो ते गुजुयात। ए भरोसा मावे आली। ओ ना हाक मारू पासरेरी मा। कोळो मानू तू आता या जोए ओरा। ए भरोसा मावे आलिया। ओ ना हाक मारू पासरेरी मा। भगवानेन प्रार्थना करो छु, दावा करो छु, ए परमेश्वरा। आणि ए नवरात्रेर माई बापूर जो कोणो तेरवी आपण साजरी करेचा भाग्यवान छ। ए नवरात्रेर माई बापू जायर नंतर ओर जो जागरण वेरी छ, पुरे देशे माई दुर्गा देवी मातार जागरण छ। ए घटे माई नवरात्रेर माई बापू आचो दन लिदो। अरे जाणो तो सेन छ, जावो छा, परंतु वेळेन महत्व छ, वेळेन महत्व छ। दुर्गा भवानी याडी जगदंबी माता, तीन ताळ पाताळेर तारे हात सता। ते महिषासुरेन मारी, ते तारे हातेम दोरी, विश्वेम भरान उरी दिये। दुर्गा भवानी याडी, तीन ताळ पाताळेर तारे हात, ते महिषासुरेन, ते तारे हातेम, विश्वेम भरान उरी दिये। ती दुर्गा माता। कारण सीता बणन काढी रावणेरो काटो। नवरात्र माई याडी लढेरो झपाटो। ए दुष्टेर गर्दन तोडी। ए राक्षसेन कोनी छोडी। नऊ दन सारको लढी मेरी माँ। काई केरे आपण? दुष्टेर गर्दन तोडी। अरे देवेन तो से सारको, देवीन तो से सारको, पण जो अन्याय करच, अत्याचार करच, साम, दाम, दंड, भेद, जे अत्याचार करच, ओन सजा देणोच लागच। कारण रूप अनेक याडी भरी जळी तळी। युगे युगे मा रूप लीधी नाळी नाळी। वा भाई वा। ए चंड मुंडेन मारी। आहा। ए माया कळेन तारी। बोल, बोल। ए गुण गाव वेद चारिणी हो। ए प्रेमदास गुरु याडी कीधो वर्णन। ए वा भाई वा। मेलू छु सिर याडी तारे चरणेन। आहा। ए तारे खोळे म लेला। वा वा। ए मीठी वाणीती बोला। वा भाई वा। मत जाए देश मारो तोलनी ए। दावा करेचा, ए नवरात्रेर माई चारी वडी प्रत्येक खेड्यार माई, शहरे माई दुर्गा देवीर स्थापना छ आणि 3 तारखेन उठेवाळ छ। सवार घट जे छ आपण दसराव जे काचा, दसरावेर दन प्रभु रामचंद्रजीन, रावण काई मरेनी, जना प्रभु रामचंद्रजी ये देवीर धावा कीधो आणि धावा करेर बाद में नव जना 10 दन वेगे आणि 10 दनेर बाद में ई देवी प्रभु रामचंद्रजीन साथ मळी आणि जना रावणेर जकोणो दशहरा, दसे म्हणजे 10 मुंडीवाळेर वध वेगो, वध। वेगो। करतानी प्यारे सज्जनो, आस शक्तिवर्धक जेर नाम छ दुर्गा याडी, कंकाळी, मर्यामा, तळजा, अनेक से नाम ओर, पण रूप ओर अलग अलग छ, पण ऊ एकली सेरे माई भरान उरेवाळ शक्ती। करतानी ओर आपण धावा किदे, धावा। किदे। आणि प्यारे सज्जनो, सेन कल्पना छ, जना घरे माईती, ए परिवारे माईती, बाप चलो गो, बाप। चलेगो। बाप जायेर नंतर लारी याडी रेगी, लारी याडी। रेगी। पच याडी रेगी। अरे जू गाडीर दी चाक रच, एक चाक जर तुटगी तो दुसर गाडी चालेनी। असे तरेर दुःख याडीन वेगो। बेटी बेटान तो छ, परंतु याडीन खूप दुःख वेगो, याडीन खूप दुःख वेगो। हमारे झालूबाईन एक प्रकारेरो याडीन दुःख वेगो, दुःख वेगो। करतानी बेटा चलो गो रेगी याडी, सेवा करो बेटा बोडी। बाप चलो गो रे रेगी याडी। सेवा करो बेटा। बापेर तू सेवा किदे, जाणो तो लागच। एक दन जाणो लागच, परंतु पछ अब लार याडी रेगी, करताणी याडी रेगी, देखो लार। आहा हो। बेटी बेटा याडी पर काढो नजर। अरे भाई वाह। पर लो घडी घडी रे। बाप चलोगो, रेगी याडी। ए, काय मेरो कुण आयो रे ना। ए, छोडताणी जाणो लागे कलेन। ई लखगो नावाडी। बाप चलोगो। हो, करताणी तीन बेटा आणि पाच बेटी, कांताबाई मधुकर राठोड, पंचफुला उत्तमराव राठोड, रेणुका रमेश चव्हाण, अनिता बळीराम राठोड, सुनीता विठ्ठल राठोड, बेटा पंडित लक्ष्मण चव्हाण, भानुदास लक्ष्मण चव्हाण आणि सुभाष लक्ष्मण जाधव। तो प्यारे भाइयो, असे तरेरी परिवार दुखे माई छ, दुखे माई। जाधव परिवार दुखे माई। शेवट पसात देनी कोई। शेवट ताडा तोडी रे। बाप चलोगो, रेगी याडी। प्यारे भाइयों, हमारे भीमराव जी महाराज, ओरे सामुती 101 रुपया, लालू महाराज, ओरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। बाप चलोगो रे, रेगी याडी। बाप चलोगो। ए बाप चलोगो, रेगी याडी। बोला, बोलो। आओ, करताणी प्यारे सज्जनो, साधू संत के आणि जास्तीत जास्त म गुरुवर्य प्रेमदासजी बाबा महाराज 60-62 भजन, 72 भजन, वो आप कोई बोलरे कोनी, परंतु म जास्तीत जास्त बापूरच भजन बोलू छु। आणि वो माईती लोकूर केणो वेगो हानो, जना बापूलार म 50 वर्ष रो, घरेर विचार कोनी किदो, एक दिन नौकरी छोड दिनो। 1979 म 12वी पास रू म मुंबईन म लिफ्टन करन लागो। हा। फॉरेस्टेम बाबू करन रू। वा, वा। पण चलो जाऊं, 8-8 दन आणो वेनी, साहेब लोक के एक तर ड्युटीच कर, नाही तर भजनच कर। वा। छोड दिनो। प्यारे भाइयो, ए भगवानेर नामे मा आवडा म शक्ति छ। चारी दुनियारे माई गुरुवर्य प्रेमदासजी बापूर नामेती ओळख छ, बलाव छ। करताणी प्यारे सज्जनो, आपणे समोर म बोलेर प्रयत्न कररो छु। करताणी ए जीवनेन साफल्य करे सारू दुसरो काई छेनी, आपण देवेन दिटे कोनी, देवेन दिटे। करताणी चिंतन करलो, चिंता भगावो, मनेन कामी लगावो। बोली भाषा भक्ती नम्रता ओती शरीर सजावो। अतरी वात ध्यान रकाडो, मरण जीवते वे जावो र। चिंतन करलो, चिंता भगावो, मनेन कामी। बोली भाषा भक्ती नम्रता। अतरी वात ध्यान रकाडो। हो, हो, काई करे छा आपण? गुरुवर्य प्रेमदासजी बाबा काई को, चिंतन करलो, चिंता भगावो, ये मनेन कामी लगावो, बोली भाषा भक्ती नम्रता, ओती शरीर सजावो, अतरी वात ध्यान रकाडो, मरण जीवते वे जावो, तमारो नाम निकळे नाम। बोली भाषा, एक मिनिट, बोली भाषामा फरक छ, बोल एक शस्त्र छ। मारी याडी भेन, हमारे पुरुष मंडळीन मन केर छ, बोल एक शस्त्र छ। आणि एर अभ्यास ई छ, ये शरीरे पच भगवान देनाको, ये शरीरे पच रूप, रस, गंध आणि स्पर्श, ये चार वातेर जेन ओळख वेगी। रूप, रस, गंध आणि स्पर्श। रूपेर चव ये शरीर केन छ? रूपेर चव ये शरीर केन छ? आखीन छ, आखीन। आणि गुरुवर्य प्रेमदासजी बाबा को, जेर जेन जो करच, ओर ओनच भोगणो लागच, ओर ओनच भोगणो लागच। पच के पद्धती केरचा? रूपेर चव आखीन। रूप पच आखी, आंबा खूप पाको छ। आखी देख लीधी, आखी। देख ले। आंबा खूप पाकरो छ, आखी देख लीधी, आखी। देख लीधी। आखी देखेर बाद में आखी जावच काई? कोनी। आखी जायनी, कुण जावच? मनेन, मन जकोण टांगे सामू ऑर्डर दच, टांगेन कच जो, टांग वत चली जावच, टांग वत। चली जावच। टांगेती चलो गो, आंबा कन चलो गो, टांग खावच काई? कोनी। आंबान टांग खावच काई? कोनी। आंबा कन चलो गो, पच पजूजी हुकुम दिने केन? हातेन, हातेन के तोड। पण काळो कुण लगाई? आखी लगाई। पच हात तोडे, हात तोडे। हात आंबा तोड लिदे, हात खावच काई? कोनी। हात खादे कोनी, हात खादे। कोनी। खादो कुण? मुंडो, मुंडो खालदो, मुंडो। खालदो। मुंडो खाते बराबर, मुंडो खातानी काई फायदो किदो काई? हेट छोड दिनो, हेट। छोड दिनो। ओतरामा आवगो मालक, ओतरामा आवगो। मालक। मालक आवते बराबर पकड़ो, ओन कुटेन लगगो, कुटेन। कुट खादो कुण? पुटो। पुटो कुट खादो, पुटो खादो। खालदो। रोयो कुण? आखी। हात रोये काई? टांग रोये काई? ये रोये कोनी, पण ई जे काळो लगावाळ छनी, ई देखेवाळ छनी, करतानी शेवटी काळो लगाई, शेवटी एन रोणो पडरो। करतानी चिंतन करलो, चिंता भगाओ। दिन व्रता होती शरीर। हमारे बदले बदले माई जयसिंग महाराज दौनापुर ओर सामती 51 रुपया, मदन महाराज देवीनगर तांडा ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट। चिंतन करलो, चिंता भगाओ। अतरी वात ध्यान रखाड़ो। ए चिंतनेती शक्ति बढ। एक एक पायरी शिखर चढ। नामेरो बॅलन्स कामी पड। दया, क्षमा, शांती, भक्तीर जड। प्रेम वसाव रे। बोली भाषा। अतरी वात। काय हमारो विठ्ठल महाराज छ रे। अरे वरती दसवणा बोल पण एकवणा बोलच। ओर बोल मोल लेवण लागच। विठ्ठल महाराजेर बोल मोल लेवण लागच। हाव। बोलेम शक्ती छ। ई जीभ आदि माया छ। हाव। जीभ आदि माया छ। आणि ये बोलेम से खेळ छ। हा। पछ ई जर कळगो तो अरे भक्ती वेगी, भक्ती कुण दिटो, भगवानेन कुण दिटो, आपण दिटे कोनी, परंतु आपणेन केना के, ए बेटा, ई तारो बाप छ, याडी कच, याडी। ओतराज विश्वासे चालेरो, करतानी क्रोध अहंकार दुखेरो मूळ। विपरीत घड रे आवच काळ। भजने बदले माई हमारे सोनेराव महाराज ओर सामती 51 रुपया सायखेड, ओच प्रकारेती परसराम धोंडीराम चव्हाण, माजी सरपंच कोगळा तांडा, कोठाळा तांडा, ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। ओच प्रकारेती हमारे सुभाष महाराज पाचेभाई तांडा, एर सामती 51 रुपया, सौ सुमनबाई सुभाष जाधव, ओर सामती 51 रुपया, भास्कर कनीराम राठोड, हमारे भास्करे सामुती 51 रुपया, हमारे विठ्ठल महाराज रेवाळो पोंढूळ। तमारी युवाई। हमारी युवाई, समदी, युवाई कोनी, समदी। हा, ओरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ, चली गई। तो आपणेन ई केर छ, तो हमारे सुदाम रामराव राठोड, कफाट पिपरी 51 रुपया, हिम्मतलाल पवार 51 रुपया, राजाभाऊ देव जाधव एर सामती 51 रुपया। ओच प्रकारेती हमेन आए हुए हमारे डॉक्टर अविनाश भानुदास जाधव, डॉक्टर BMS, ओर सामती 101 रुपया। ओच प्रकारेती हमारे विठ्ठल हरिभाऊ राठोड, ओर सामती 51 रुपया, तुकाराम तांडा, ओर सामती 51 रुपया, जालिंदर धोंडीराम राठोड, राशन दुकानदार, 21 रुपया हमारे ढोलकी वादकेन सप्रेम भेट दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। चिंतन करलो, चिंता भगाओ।